निक्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या थुगु ज्याझ्वःया मू पाहां हनेबहःम्ह माननीय संघीय सांसद प्रेम सुवालजु, मञ्चय् आसीन पाहांपिं प्रदेश सभासद माननीय सुरेन्द्रराज गोसाइँजु, यल महानगरपालिकाया मेयर भाजु चिरिबाबु महर्जनजु, अन मञ्चय् आसीन सकल पाहांपिं व स्वः झायादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिं सकलसित हार्दिक क्रान्तिकारी अभिवादन। झीसं थौं थुलिमछि दुःख सियाः न्हिच्छि दुःखकष्ट यानाः थ्व छगू उत्सव थें छगू ज्याझ्वः हनाः थुकिया लागि अझ झीसं पर्दाय् दुने च्वनाः महिनौं दिं कुतः यानाच्वना। थ्व थुगुसी जक मखु, अघिल्लो वर्षंनिसें सुरु जूगु खः। अथे थुलिमछि झीसं दुःख सियाच्वनागु छाय् ले, थुकिया मुख्य तातुना छु ले धकाः चाहिँ थ्व मथुइकुसे झी थौं थन तुं छुटे जुयावन धकाः धाःसा झीपिं चाहिँ ख्वला तःधं लौरो बिर्स्यो धाःथें तुं अथे जुइ। थ्व थथे यानाच्वनागु झीगु मुख्य कारण धइगु हे क्रान्तिया लागि। क्रान्ति धकाः धयाच्वना झीसं। राणा पालय्‌निसें क्रान्ति धाइ, राणा वांछ्वल, पञ्चायती पालय् नं पञ्चायत वांछ्वल, क्रान्ति जुल धाल, अन बहुदलय् नं घ्वःगु स्वंगु प्यंगु परिवर्तनत व्यवस्था जुल। थ्व छाय् यायेमाल, थ्व छाय् आवश्यकता धकाः धायेबलय् आः तक नं जनतायात केन्द्रय् तयाः जनताया हितया शासन व्यवस्था थ्व देशय् सुरु मजूनि। जनतायात हित याये धाइ, हित याये धाइ, जनताया मिखाय् धुलं छ्वाकाः शासक वर्गं सीमित नेतात, सीमित मनूतय्‌सं जक हे हित जुइ, इपिं पोषित चाहिँ जुइ, थुज्वःगु जक व्यवस्था जुयाच्वन, थुज्वःगु जक व्यवस्था जुयाच्वन। वं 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 गुलि परिवर्तन जुल। आः लास्टय् वयाः झीसं चाहिँ स्वया थ्व फुक्क परिवर्तन छगू हानं थ्व थौंकन्हय् शासन वर्गय् च्वनाच्वंगु छगू पार्टी, तःधंगु पार्टी दु। वय्‌कःपिन्सं छगू तःधंगु क्रान्ति यानाः उलिमछि हिंसा रक्त क्रान्ति यानाः वल। तर व नं तुहे जुल, वास्तविक क्रान्ति मजुल। थ्व फुक्क जुयाच्वंगु कारण छु ले धायेबलय् झी जनतातय्‌सं सत्य तथ्य बांलाक राजनीतिक रूपं सचेत मजूगु कारण। यदि राजनीतिक रूपं झीपिं सचेत जुल धकाः धाःसा अज्याःगु हिंस्रक ग्यानापुगु लँ नं ल्यये म्वाः। झी धाइगु दु नि आध्यात्मिक दर्शनय् मुक्तिया प्यंगू मार्ग दु धकाः। उगु प्यंगू मार्ग मध्ये दक्वसिबें उत्तम बांलाःगु मार्ग धइगु ज्ञान मार्ग धाइ। व धाःगु हे झीपिं सचेत जुइगु। आः थ्व जनताया फुक्क दुःख कष्ट युगौं हजारौं सयौं वर्षंनिसें जुयाच्वंगु मुख्य छु धकाः धायेबलय् सीमित 5% चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ 90-95 जनतापिन्त चाहिँ शोषित यानाः, अन्याय दमन यानाः, मोज मस्ती यानाच्वंगु आः तक थ्व हे परम्परा चाहिँ जुयाच्वन। थुज्वः मजुइगु लागि झीसं चाहिँ गां गामय् टोल टोलय् थ्वथें वर्षौं वर्ष लगे जुइ फु थुकिया लागि थ्वथें चाहिँ नेवाःतय्‌थाय् नेवाः भाषां, तामाङतय्‌थाय् तामाङ भाषां, गुरुङतय्‌थाय् गुरुङ भाषां, हरेक नेपालभरि चाहिँ झीसं गां गामय् चाहिँ फुक्क थ्वथें सक्रिय जुयाः विविध भाषाभाषी साहित्यपाखें चाहिँ सचेत याये फत धकाः धाःसा जनतातय्‌सं व सचेत जुइ टाइमय् थःगु 5-5 वर्षय् वइ थःगु अमूल्य मत चाहिँ सही थासय् तयाः सही मनू ल्यये फत धकाः धाःसा न्हाचः झी प्रदेश सभासद सुरेन्द्र सरं धयादी थें तुं देशय् चाहिँ अनेक संकट वयाच्वंगु दु। व न्हापा जुयाच्वंगु शोषित, शोषित वल मेमेगु हे तरिका जुल। आः थौंकन्हय् वयाः अन्तिम अन्तिमय् वयाः ला देशया अस्तित्व, देशया सार्वभौम सत्ता तक हे खतराय् लानाच्वंगु थ्व हरेक संसदय् विधेयकत वइच्वंगु थ्व थ्व अथि क्षेत्रय् चाहिँ थ्व थ्व विषयलय् झीपिं जनता सचेत मजुल धकाः धाःसा थ्व केही वर्षखं सचेत जुयाः सही नेतृत्व वनीबलय् झीत गुलि व अथि सही क्रान्ति जुयाः सही जुइगु खः, व झन झन तापाना वनी। वंगु विगत 5 वर्ष नं झीसं मुख्य खँ थुइकेमाः। छाय्‌धाःसा कि जनतात ला थ्व परिवर्तन, थ्व राजनीति आन्दोलन धरां धरां वाक्क दिक्क जुयाः शासित वर्गत प्रजातन्त्रपछि नं थ्व शासित वर्गत ततःधंगु पार्टीत दु, स्वंगू पार्टीत 33 वर्ष शासन यानाः आजित जुयाः व फुक्क सकलें थ्व राजनीति अवलोकन यानाच्वनीपिन्सं फुक्क सिल। आः जनतात थुपिं तःधंगु पार्टीत ल्यइ मखुत। आः जनतातय् मन फर्के जुल, थुपिं खनाः विरक्त जुल धकाः थुयाः मात्र चुनावया 6 महिना न्ह्यः जक छगू हानं छगू न्हूगु सृष्टि यानाबिल। घण्टी। व धाइ छु जुल धाःसा जनतातय्‌सं थ्व फुक्क दुने थुइके फइ मखु। व छु जुल धकाः धाःसा ला वंगु 5 वर्षय् देशया अस्तित्वया लागि, देशया सवालया लागि झी प्रेम सुवाल सर ला अन एक्लो प्रतिपक्ष जुयाः जनता व देशया पक्षय् ला खुब मेहनत यानाः दुःख सियाः हाला जूगु खः। व भाव बुझे जुयाः आः जनतातय् मनोभाव फुक्क थ्व शासित स्वंगू तःधंगु पार्टीत विरक्त जुयाः मेथाय् वनी नं नि धइगु थुइकाः चुनावया 6 महिना ठ्याक्क घन्टी क्रिएट यानाबिल। थ्व विभिन्न, थ्व नेपालत अथे याःगु शासन यानाच्वंगु थ्व अदृश्य शक्तिपिन्सं। आः वयाः हानं व हे मन्त्री जूबलय् व चाहिँ नागरिकय् वइगु अथे मिले मजू, थ्व मन्त्री क्यान्सल जुल। थ्व नकतिनि व थ्व झी थ्व बागः गिलास थ्व कानुन नये गेला ला, थ्व बागः गिलास खालि धकाः नं निर्णय याये ज्यू, थ्व बागः गिलास लः दु धकाः नं निर्णय याये ज्यू। आः व हे व पार्टी दर्ता याःगु टाइमय् 6 महिना न्ह्यः थ्व पार्टी हे अवैधानिक, थ्व कहीं संयोजक हे नेपाली नागरिक मखु धकाः व निर्णय जूसा दसौं लाख जनताया चेतना व गुगु तःधंगु पार्टीतय्सं विरक्त जुयाः वइत वःगु मत दु नि, व दसौं लाख मत वइगु झीत पाखे वइपति मत व बिचय् क्वचाः च्वनाः पना कायेगु धायेगु दु, पना काःगु मत खः का। आः व जनतातय्सं काचाक्क थुइ मखु। उलि दसौं लाख मत झीगु पार्टीं वःगु जूसा थ्व देशय् चाहिँ देशघाती कदमत छुं जुइ फइ मखु। छाय्धाःसा कि दसौं लाखया मत बापत झीगु अन छगू तःधंगु पार्टी जूगुलिं अय् देशघाती कदमत छुं हे जुइ मखु। आः थ्व झीसं थ्व लेभलं चाहिँ झीसं सचेत जुइ मफयाः झीसं चुनाव न्ह्यः नं थाय् थासय् धयागु खः। थ्व निनि छुं नं चिज न्ह्यःने वल धायेगु, ए, व उके विरक्त जुल धकाः उके व मनूत माहौलय् हुलय् हुल वने थें जक वन। थ्व सही मखु नि धकाः धया। आः थौंकन्हय् फेसबुकय् वयाच्वन। जनतां ल्यल घन्टी, घन्टीं ल्यल प्रचण्ड, प्रचण्डं ल्यल शेरबहादुर, शेरबहादुरं ल्यल भारतीय अथे सरकार। धकाः धाःबलय् झीगु जनतां छु सोचे याना तल, आखिर छु जुल धाःथें दु। के सोचे, के भयो धाःथें दु। थ्व जुयाः थुज्याःगु भाषिक चेतना, विविध भाषा साहित्य सम्मेलनत विभिन्न गां गामय् विभिन्न भाषाभाषी समुदायलय् वनाः जनतात सचेत यानाः झीसं चाहिँ लाखौं जनतात सचेत यानाः सही थासय् सही मार्गय् तये फत धकाः धाःसा तिनि झीसं थ्व दुःख सिउगु थुकिया मुख्य, थुकिया फल पुसा पिउगु जुल। थ्व झीसं दुःख सिउगु थुकिया फल थ्व प्राप्त जुइ। अले झीगु देश झीसं सोचे याना थें आः तक मजू, सयौं वर्ष तक मजू, जनताया नीति, जन लागि मजू परिवर्तन याये फइ धइगु चाहिँ थ्व एकदम उत्तम विकल्पया छगू सचेतना यायेगु लेभल। उत्तम विकल्प झी न्हाचः धयाथें तुं आध्यात्मिक दर्शन समेत धयातःगु प्यंगू मुक्ति मार्ग मध्ये दक्वसिबय् उत्तम मार्ग ज्ञान मार्ग धाःथें तुं थ्व मार्ग ज्वनाः झीसं चाहिँ देशव्यापी अभियान यानाः थ्व यानावने फत धकाः धाःसा तिनि थुकिया सही जुइ धइगु खँ। तसें चाहिँ थ्व कार्यक्रमया लागि ग्वाहालि यानादीपिं, थ्व आर्थिक रूपं थ्व परिश्रम यानाः हरेक यानाः ग्वाहालि यानादीपिं, थन धैर्य यानाः थुलि च्वनाः थ्व कार्यक्रमयात शोभा बियादीपिं सकलसित दुनुगलंनिसें धन्यवाद, मुरी मुरी धन्यवाद धासें जिगु थ्व चिगु चु न्वचु सहित थ्व कार्यक्रम थन क्वचाःगु घोषणा यानाच्वना। हस्त सुभाय्।